तो 100 में लोग 99 भइले बेईमानवा जमानवा ऐसन उल्टा आई बा। सही में लोग 99 भइले बेईमानवा। ये आप लोगों के देखे के मिला था जमानवा ऐसा उल्टा आइल बा। कैसे कि सतयुग त्रेता द्वापर युग में अब ला रहली नारी। अरे सतयुग त्रेता द्वापर युग में अब ला रहली नारी। काल बनल कलयुग मर्दा के पीछे में हर कसारी। काल बनल कलयुग मर्दा के पीछे में हर कसारी हो जमानवा वैसन उल्टा आई बा। त चढ़ के मर्द के छाती पर हम जनवा जमानवा ऐसन उल्टा आई बा। चुपके घर में चोरवा पहले नकब लगावे। पहले अगर केहू की घर में चोरियो करे के होके तो लुका के लोग चोरी करे जाओ। आज जब पकड़ा जाओ तो का करे? ईमानदारी से चोरी करे मास्टर साहब, बेईमानी से ना। आज बेईमानी या जबरदस्ती दोनों। चुपके घर में चोरवा पहले नकब लगावे। साहूकार के लख जावे तब लाजे मुँह छिपावे। साहूकार के लख जावे तब लाजे मुँह छिपावे हो जमानवा ऐसन उल्टा आइल बा। त चोरवा बैठ के सेनी पर गावे लागनवा जमानवा ऐसन उल्टा आइल बा। अरे जिया भैया तुलनात्मक भाव कवि जी लिखले हवन। पहले के जमाना में ए जमाना में धनंजय भाई पहले के भोजन के बारे में लिखले हवन। का लिखले बनन कि सावा को दो मड़ुआ खा के बने वीर बलवान। पहले के भोजन रहल सावा को दो मड़ुआ जौ चना महुआ बर पीपर टांगू एक खा के लोग जोर आजमाइश करे पहलवान बने। आज के भोजन के विषय में कवि जी लिखत होवन पहलवान के का सावा को दो मड़ुआ खा के बने वीर बलवान। मेवा मलाई माखन खा ले अब के पहलवानी। मेवा मलाई माखन खा ले अब क्या पहलवान हो जमानवा ऐसन उल्टा आइल बा। त पहले नियर नहीं लौट के मारा दानवा जमानवा ऐसन उल्टा आइल बा। आवा दुइये लाइन बा कि आलू कटहर मटर परोरा 1 नंबर तरकारी। पहले की परोज का 1 नंबर का तरकारी आप सबके याद होई देखले हो। कब पहले कांवर जाओ हितई नतई तब एक तरफ कुहाड़ा का कांवर जाओ, एक तरफ आटा चावल का कांवर जाओ। कुहाड़े प्रधान सब्जी रहल, बाद में जौन बा आलू परोरा कटहर भइल। लेकिन ए बेरा कौन सी परोज में चलत बा
आलू कटहर मटर परोरा एक नंबर तरकारी। चटक मटक यो मनवा भावे बनल है मनसाहारी। शादी ब्याह कार परोज में अधिकांश जवन बा मीट मांस के प्रयोग होत बा। चटक मटक यो मनवा भावे बनल है मनसाहारी हो जमनवा ऐसन उल्टा आइल बा। त मुर्गी मछरी खा के गावे कीड़ा तनवा जमनवा ऐसन उल्टा आइल बा। हर कीर्तन और रामायण लोग मुर्गे मछली खा के गावता। आवा लास्ट लाइन में कहना बा कि साहिल कभी बिरहा लिखते मर्द मर्द के जोड़ी। जब से तिरिया गावे लगली नाचे कमरिया तोड़ी। जब मर्द मर्द के बिरहा होत रहे तो रात भर लोग लंबी लाइन लगा के बिरहा सुने। आज जब से नाचे वाली आ गई बिरहा के क्षेत्र में तो लोग जन बा 2 घंटा में उठ के चल देते। कहना बा कि साहिल कभी बिरहा लिखे मर्द मर्द के जोड़। आज जब से तिरिया गावे लगली नाचे कमरिया तोड़ी। अरे जब से तिरिया गावे लगली नाचे कमरिया तोड़ हो जमनवा ऐसन उल्टा आइल बा। गावे विनोद यादव पंचन के समानवा जमनवा ऐसन उल्टा आइल बा। बहुत बहुत धन्यवाद।